कौन करी देसी ग्राइंडर ग्राइंडर खराब सब गैस तो सरी ग्राइंडर खराब जाऊची शिर पेशा टेस्ट आ ग्राइंडर टेस्ट भी तो तफात नहीं ना कुआड़े जी कौन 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 करी कौन अरे कौन कौन करी कौन कौन करी जाइकी हाँ लुचि लाणी दे अरे कहले सीना कौन करी कौन करी झील देखी हाँ जाऊँ तो आमार बा पेशा चली बटा बटा मसला बटा चली